वज़ीर आज़म बिजली जे बिल मां PTB जी फीस ख़त्म करण जो ऐलान करे छॾियो। बिजली जी 500 अरब रुपयनि जी सालियानी चोरी वॾी चैलेंज आहे। तबनाई जे शोबे में बिजली चोरी अहम मसइलो आहे। पंहिंजो मीटर पंहिंजी रेडिंग मंसूबे जे इफ़्तिताह ते ख़ुशी आहे। मोबाइल ऐप जो मक़सद मीटर रेडिंग जे निज़ाम में शफ़ाफ़ियत ऐं ओवर बिलिंग जो ख़ात्मो आणणु आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो पावर स्मार्ट मोबाइल ऐप जी इफ़्तिताही तक़रीब खे ख़िताब संदसि चंबो त बिजली जी क़ीमतनि में घटिताई लाइ क़दम खणणु अहम तरजीह हुई। महिनत सां इन में कामयाबी मिली। सुधारनि वारे अमल खे वधीक तेज़ करणो आहे। IPP सां ॻाल्हियूं बि इंतहाई अहम मरहलो हो। मुल्क में सोलराइज़ेशन जी हौसला शिकनी न कई वेंदी। सदर आसिफ अली ज़रदारी इस्लामाबाद हाई कोर्ट जे जजनि जी सीनियरिटी मुक़ररु करे छॾी। जस्टिस सरफराज़ रोगर, जस्टिस ख़ादिम सुमरो ऐं जस्टिस मोहम्मद आसिफ इस्लामाबाद हाई कोर्ट जा मुस्तक़िल जज हूंदा। कानून ऐं इंसाफ़ वारी वज़ारत तरफ़ां जजनि जी सीनियरिटी बाबति नोटिफिकेशन जारी। नोटिफिकेशन मूजिबि जस्टिस सरफराज़ रोगर इस्लामाबाद हाई कोर्ट जो सीनियर तरीन जज हूंदो। जस्टिस मोहसिन अख्तर कियानी ॿियो सीनियर जज करार ॾिनो पियो आहे। जस्टिस मियां गुल हसन औरंगज़ेब टे, जस्टिस तारिक महमूद जहांगीरी चौथे नंबर ते हूंदो। जस्टिस बाबर सत्तार पंजे, जस्टिस सरदार एजाज़ इसाक जो सीनियरिटी लिस्ट में 6 नंबर ते आहे। जस्टिस अरबाब ताहिर सतें, जस्टिस समन रिफ़त अठें, जस्टिस ख़ादिम सुमरो 9 ऐं जस्टिस आज़म ख़ान खे 10 नंबर ते रखियो वियो। जस्टिस मोहम्मद आसिफ 11हों ऐं जस्टिस इनाम अमीन मिनहास जो 12हों नंबर आहे। कराची के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात दौरान ॿिनि अंदरि मुख़्तलिफ़ हादसनि में 8 ॼणा हयातुनि विञाए वेठा, 7 ज़ख़्मी। रेस्क्यू ज़रियनि मूजिबि यारी मुसालिन में मारे जी छित किरस पर पीउ ऐं धीउ फौत थी विया। औरत ऐं ॿार समेत 5 ॼणा ज़ख़्मी थिया। मंज़ूर कॉलोनी में घर जी छित किरस पर हिकु ॿारड़ो फौत। न्यू कराची सेक्टर 11 जी में घर अंदरि करंट लॻण सबबि 40 वरियनि जो गुलफाम मजल जो शिकार। गोली मार फिरदोस कॉलोनी में दुकान में करंट लॻण सबबि 22 वरियनि जो मीरजान हयाती विञाए वेठो। साइट एरिया लेबर स्क्वायर कंपनी में करंट लॻण सबबि 22 वरियनि जो कामरान ज़ख़्मी थियो। सरजाणी ख़ुदा जी बस्ती में घर अंदरि करंट लॻण सबबि 21 वरियनि जो अहमद दमदणी हवाले कयो। कोरंकी बिलाल कॉलोनी में करंट लॻण सबबि 17 वरियनि जो मुदस्सिर फौत। बलोचिस्तान जे ज़िले ज़ोप में 2 गाॾियूं लुड़ी पयूं। 3 नारे समेत हिकु औरत फौत, हिकु औरत जी हयाती बचाई वई। सबा दरिया में ॿुॾी पियल 2 ॼणनि जी 3 ॾींहं बि ॻोल्हा जारी। हिन वक़्त ताईं 11 लाश कढिया विया। नायब वज़ीर आज़म में पढ़ी वज़ीर इसाक डार जो तुर्क मनसब सां पोंते राब्तो ॿ-तरफ़े सरकार ते ख़यालनि जी ॾवण। इलाइक़ी सूरत हाल ते बग़ौर विचार पढ़ी ऑफिस जे तर्जमान शफ़क़त अली ख़ान मूजिबि 2 जुलाई खां कवालपुर मलेशिया में थींदड़ आसियान रीजनल फोरम जे इजलास बाबति सलाह मशवरा कया वेंदा। अमरीका इस्फहान में ईरान जे एटमी थाकनि ते हमले दौरान बंकर बस्टर बम इस्तेमाल न कया। अमेरिकी मीडिया जी दावा। चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ जनरल डैन कैन अमेरिकी सेनेटर्स के ईरान जे जोहरी अॾनि ते हमले बाबति ब्रीफिंग ॾिनी। मीडिया रिपोर्ट्स मूजिबि अमेरिकी फ़ौज ईरान जे वॾे जोहरी साइटनि मां हिक ते बि बंकर बस्टर बम इस्तेमाल न कयो। इस्फहान जे एटमी थाक में 60 सैकड़ो अब्ज़तो यूरेनियम मौजूदु हो। बंकर बस्टर बम उन लाइ इस्तेमाल न कया विया छाकाणि त उहे काराइता साबित न थियनि हा। पर्दो ऐं नतन से तनसीबनि ते बंकर बस्टर बम किराए विया हुआ। इसराइल में वज़ीर आज़म नेतन्याहू जी हुकूमत ख़िलाफ़ वॾो एहतजाज गज़ा जंग तुरत ख़त्म करण जो मुतालबो। गज़ा मां यरगमालियुनि जी आज़ादी में नाकामी ते हुकूमत मथां छिती तनक़ीद। उन खां अॻु बि इसराइल में वज़ीर आज़म नेतन्याहू ख़िलाफ़ केतिरा ई वॾा मुज़ाहिरा थी चुका आहिनि।
उत्तर वज़ीरिस्तान जे इलाइक़े मीरली में दहशतगर्दनि जो हमलो 13 जवान शहीद थी पिया 14 खाजी मारिया पिया। ISPR मौसूब मीरली में सिक्योरिटी फोर्सेस से काफ़िले ते आपघाती हमले की कोशिश कई वई। काफ़िले आॾो मौजूदा दस्ते बर वक्त कार्रवाई कंदे दहशतगर्दनि जो नापाक मनसूबो नाकाम बणायो। दहशतगर्दनि जे हमले में 13 बहादुर जवान शहीद थी पिया। हमलो भारतीय रियासत की पुठबुराई हेठ कम कंदड़ ग्रुप फितना ख़्वारिज जे ज़रिए कयो वियो। हमले में 2 ॿार ऐं 1 औरत पिण ज़ख़्मी। ISPR ॿुधायो आहे त सिक्योरिटी फोर्सेस हमले खां पोइ इलाइक़े में क्लियरेंस ऑपरेशन दौरान खारजनि जो पीछो कयो। जे दौरान फायरिंग जे ॾिवट में 14 खाजी मारिया पिया। शहीद जवाननि में सूबेदार ज़ाहिद इक़बाल, हवालदार सुराब खान, हवालदार मियां यूसुफ, नाइक किताब शाह, लाइंस नाइक इस्माइल, सिपाही रोहेल ऐं मोहम्मद रमज़ान शामिल। सिपाही नवाब ज़ुबैर अहमद, मोहम्मद सकी, हाशिम अब्बासी, मुदस्सिर एजाज ऐं मंज़र अली भी शहीदनि में शामिल। वफाकी गृह वज़ीर मोहसिन नकवी जी CMH बनून अहमद उत्तर वज़ीरिस्तान में हमले में ज़ख़्मी थियल जवाननि की अयादत कई। जल्द सेहतियाबी लाइ दुआ। वफाकी गृह वज़ीर मोहसिन नकवी जो चवणु हो त जवाननि जो हौसलो ॾिसी दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में अज़म मज़बूत थियो। जवाननि जो ग़ैर मामूली जज़्बो ॾिसी असांजो गार्ड फ़ख़्र सां ऊचो थियो आहे। जंहिंजा अहिड़ा बहादुर पुट हुजनि उन्हनि खे दुश्मन शिकस्त नथो ॾेई सघे। जेकॾहिं दुश्मन समझे थो त पाकिस्तान कमज़ोर आहे ऐं जवाब नथो ॾेई सघे त उहा सख़्त ग़लती आहे। दुश्मन समझे थो त पाकिस्तान जी ख़ुदमुख़्तारी ते हमलो बर्दाश्त कंदो त उहा बि ख़तरनाक ग़लतफ़हमी हूंदी। पाकिस्तान हर हाल में पंहिंजी ख़ुदमुख़्तारी ऐं क़ौमी मुफ़ादनि जो दिफ़ा कंदो। जेकी सम्झनि था त कश्मीरियुनि जे हक़ ख़ुद इरादियत खे दबाए सघिजे थो त उहे ग़लत आहिनि। ख़िते में अमन ख़ातिर कश्मीर मसइलो हल करणो पवंदो। फील्ड मार्शल आसिम मुनीर जो नेवल अकेडमी कराची में पासिंग आउट परेड के ख़िताब। चाहे भारत जी अगराई बावजूद पाकिस्तान सब्र ऐं ज़िम्मेवारी जो मुज़ाहिरो कंदे अमन के तरजीह ॾिनी। रेडी भरिसां गरमा नारी जो गोलियूं लॻल लाश झांगड़ो थाणी जद में घर मां तहमीना मज़ारी जो गोलियूं लॻल लाश मिलियो। इतला ते पुलिस पहुची लाश तहवील में वठी अस्पताल मुंतकिल कयो। पुलिस जो चवणु आहे त वारिस बाक़ी तफ़ाक़ी करार ॾेई रहिया आहिनि। वधीक जांच कई पिया। मीरपुर माथिले जे लाल शाह क़ब्रिस्तान मां अणॼातल शख़्स जो लाश इलाइक़े वासियुनि जे इतला ते पुलिस पहुची लाश अस्पताल मुंतकिल कयो। पुलिस जो चवणु आहे त लाश जी पोस्टमार्टम रिपोर्ट बाद मौत जो कारण मालूम थींदो।